हाय गाइज लेट्स मेक होम रेमेडी फॉर कोल्ड एंड कफ। सब तो पहले एक पतीले 2 चमचे देसी घ्यो दे पा के 3 चमचे बेसन ते पा के उन्होंने चंगी तरह मिक्स करो। तो इदा का होना चाहिए जिदा का तुहानू स्क्रीन ते दिखन दे थिन ते ब्राउन कलर का। फिर वो मिल्क पा दो अपने हिसाब नाल ते फिर ओनू चंगी तरह मिक्स करो। ध्यान नाल ओहदे च लम्प्स नहीं रहने चाहिए। फिर 1 चमच हल्दी, अद्धा चमच काली मिर्च ते जिन्ना तुसी चाहते उन्नी खंड ते ड्राई फ्रूट्स पा दो ते उन्हें सर्व करो गिलास च ते देखो तुहाडा कोल्ड एंड कफ किद्दां चुटकी च चल जाता है।